तो संगवारी हो, आगे के आप मन ह वीडियो ला देखव, मैं शादी में गे रहेंव तेकर हरे। ओकर आगे अउ कुछ ब्लॉग नहीं बने रहिस हे, अउ आप मन के कमेंट आवत रहिस कि चैलेंज वीडियो के का होइस, का होइस, ऐसे करके। तो फिर मैं ह उही वीडियो में बतावत हूँ आप मन ला कि मैं चैलेंज ला हारे हूँ कि जीते हूँ। तो आप मन ह ये वाला वीडियो ला देखव संगवारी हो, कंटिन्यू बने रहिहू, तहन आप मन ला चैलेंज में जीते हूँ कि हारे हूँ, तेन वाला चीज ह पता चलही। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, मोला हो गे मोहरा आए हुए दूसरा दिन, कुछ भी ब्लॉग नहीं बन पाइस हे, ऐसे ही बीत गे, कैसे कैसे बीत, समझ नहीं आइस हे। ऐसने ही होथे घर आबे ता, अपन मइके आबे ता, मतलब, तो बीत गे संगवारी हो इसने। अउ आप मन हा देख सकत हव, ए जगह मम्मी हा मटर छीले हे, त मीठी हा कोन जगह जाके बैठे हे। मीठी, आ तो, आ तो, आ ना मीठी। या भाग गे, जात हे गुस्सा करे बर। मीठे, मार पड़ी तोला। ओ दे, मीठे, मार पड़ी, आवत हूँ। का होगे मीठी? एती आ ले, खउआ, आ, आ तो, आ। तो संगवारी हो, मैं हा आज आ रहे हूँ लाइव, अउ लाइव में मजा आ गया। ओमा बोलत रहिस हे कि हाँ आबे लाइव, एक एक दो दो दिन के आड़ आड़ में से करके। तो फिर आहूँ संगवारी हो, आप मन भी चाहत हो कि नहीं, बतावा। कम से कम 10 के होवत ले आहूँ लाइव, काबर के ओमा बहुत झन मन ला रिकमेंड करथे यूट्यूब ह, तो फिर सब्सक्राइबर बढ़े में ज़्यादा अच्छा रही। तो फिर आहूँ संगवारी हो। अउ मीठी कहाँ जाथे एक बेर? मीठी खबले ओती भाग गे आज। एती आ तो, एती आ ना, आ ना। कम, कम। ए दे, ए दे, सांटी, सांटी आओ, सांटी ए दे, सांटी आ। तो चलो संगवारी हो, मिलथन थोड़ी देर बाद। ओमन ह तो सब कोई बरात गे हे बाय, मम्मी अउ मैं बस हवन अभी घर में। तो चलो संगवारी हो, मिलथन थोड़ी देर बाद, तब तक के लिए ब्लॉग में बने रहा अपन। वो गाड़ी पहली, ओकर बाद ये गाड़ी। अरे दूल्हा गाड़ी, वाओ, बहुत अच्छा डेकोरेशन करे हे बे, देख सकत हो। अब ये हरे हमर रजत भैया, जेन ह लुकावत हे, ए दे, ये हरे हमर रजत भैया संगवारी हो, पीछे जेकर पानी टंकी के सुपरवाइजर है। पानी टंकी दिखा। ओ पानी टंकी दिखत ना संगवारी हो, ए दे, तेकर ना सुपरवाइजर हरे। ए दे, ये बस ओमा ए हेवे ना, ओकर छोड़ तीनों झन के शादी होही। तो आप मन हा जानत हो अच्छा लड़की तो बताहू कमेंट करके जरूर से। और एती मोर मुकेश भैया हे दे, अभी देखे हवे हा, और पाँव पर हाँ। खुश रहो, मस्त रहो। और भैया बैठे अपन नया गाड़ी में संगवारी हो, का नाम रहिस एकर गाड़ी के? शेवरलेट, शेवरलेट, शेवरलेट। ए दे, देख सकत हो, एक, दो और ये तीन। और ये हरे मोर जीजा जी के गाड़ी संगवारी हो, अर्टिगा। तो संगवारी हो, आज हमन ह बताबो कि चैलेंज में मैं हारे हव कि जीते हव। और बहुत बहुत धन्यवाद इतना अच्छा प्रतिक्रिया दे बर। और एकदम रूह में अच्छा लागत हे, वीडियो में एकदम अच्छा लागत हे भाई। और थोड़ा सा लाइटिंग के वजह से थोड़ा अलग दिख सकथे, ठीक है। तो दो मोबाइल हमर दो जोड़बो ही में, ठीक है। कौन ला जोड़बे? दे ना खर्च ले। ठीक है, तो संगवारी हो, अभी 2-3 दिन तक के वीडियो एकर सेती नहीं घिंचे, काबर कि आईफोन बहुत कुछ अलग हे ओमा के फंक्शन मन हा, तो समझे ले लागिस हे संगवारी हो, तेकर नाम से थोड़ा से टाइम हो गए। अब देखथन कि कल अपलोड कतना टाइम होथे तेन ला, पूरा एक दिन के बाद में अपलोड होइस ओहा एकदम दिक्कत से। अब देखथन होथे कि नहीं, ठीक है। तो चला, सबसे पहली जोड़थन, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, और बाद में बताहूँ कि का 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 होइस तेन ला, ठीक है। चल, त ओकर सबसे पहली हमन ह गे हन त चना बूट जगह रुके हन ना, त चना बूट कतना के रहिस हे? 40। 40। और वो जगह 20 के पेम खजूर ले हस का? ठीक है। ओकर बाद समोसा? 50 के। 50 के। ओकर बाद ओ जगह गे हन, ओकर बाद कुछ नहीं, ठीक है। ओकर बाद फिर मंदिर घुसे हन ना, तो 100 रुपया के का होइस हे, पार्किंग, ठीक है। तो 210 रुपया हो गे संगवारी हो यहाँ तक के, ठीक है। कुछ अउ लेन का? ठीक है, ओकर बाद याद दिलावत रहे, ओकर बाद नारियल वारियल ले हवा, नहीं, घर से ले गे नारियल ला। तो फिर एती जावत जावत सिर्फ गन्ना रस पियन का मन ह, तो 20-20 लगाइस ना ओ जगह के, तो 40 रुपया, ठीक। अउ ओमेर अउ कुछ खरीदे हन? याद करना थोड़ा। नहीं कुछ खरीदे हन। हाँ, कैसे नहीं खरीदे हन? चश्मा ला। एक है। नहीं कहा थे, देखा तो संगवारी हो, यहाँ चार चार ठन चश्मा ले दिखात हे यहाँ। कैसने चश्मा ले तेल। अच्छा। तो संगवारी हो, ये देख सकत हो, ये इतना कन चश्मा ले हे, दे फिर से चार ठन। 60 रुपये लगात रहिस ना, तो 50 बोलिस, तहाँ 50 में दिस, ले दे में, ले दे नहीं, दिस चार ठोक लिस था। तो फिर ए हरे 200 रुपया के, ठीक। ओकर बाद उही जगह हमन ह एहे उहे लेन, अउ पेन खजूर वजूर घर ले आए बर, तो ओ जगह 80 रुपया के लेन ना हमन ह, ठीक है। ओकर बाद हमन ह आगे गे हवन, फिर लाइट वाइट कुछ नहीं लेन। ओकर बाद मीना बाजार गे हन का, है ना? तब मीना बाजार में जात जात सबसे पहले देला ले हन संगवारी हो, तो एला ना 60 रुपये बोलत रहिस हे, त 50 रुपये लगाइस हे, तो ये हो गे 50। तो अभी तक 580 रुपया में पहुंच चुके हैं संगवारी हो, ठीक है। ओकर बाद कुछ झूला उला तो नहीं झूले हन, तहान मैं खाए हव पाव भाजी, है ना, तो वो रहिस हे 50 रुपया के, तो 630 रुपया हो गे। अउ मोला खुद पता नहीं ना संगवारी हो कि मैं हारे हूँ कि जीते हूँ, अभी जोड़त हव तो आप मन ला पता चलही कि मैं हारे हूँ कि जीते हूँ, मोला खुद पता चलही। ओकर बाद हाँ, अउ कुछ नहीं लेना वाला। ओकर बाद निकले हन, त निकलत निकलत काय मिलिस हमला? गुल्लक, गुल्लक। तो संगवारी हो, निकलत निकलत ना गुल्लक देखेन, त एला लेहन हमन हा, त एला 30-30 रुपया लगाइस ना, दू ठोक लेहन। कैसे 40? 40 तो लगाइस हे। 40 है? तो 40 है संगवारी हो, तो मैं 30 हरे ऐसे सोचत रहे हूँ। 40, 80 रुपया, ठीक है। हाँ, अउ सिया बर खिलौना नहीं लेन का? 20 रुपया खिलौना लेन संगवारी हो, जो पूरा कुढ़ारी सब खिलौना 20-20 रुपया। तो एक ठो खिलौना लेहन, मतलब वो किचन सेट रहिस हे, लड़की बर वही रहिस हे, ठीक है। तो फिर ले हवा तो 20 रुपया। तो संगवारी हो, अभी तक 730 रुपया हो गे। अब आगे देखथन। ठीक है, ओकर बाद वो जगह फिर से हमन ह गन्ना रस पिए हन 20 रुपया के, ठीक है। ओकर बाद 10-10 लगाइस ओ जगह। अउ सुन ना, एतिया, ए, वो सेव ले हा निकलतीच में, तेन कतना रुपया के रहिस हे? सेव अउ ए रखिया पाक ले रहिते ना। 30 और 20 के, 30-30 के। 30-30? हाँ। तो 60 रुपया संगवारी हो। बस? सच में? तो संगवारी हो, बतावत हूँ आप मन ला, 810 रुपया बस खर्चा होए हे बे, ये देख सकत हो, 810 रुपया बस खर्चा होए हे ये जगह। अउ वैसे कुछ भी तो नहीं ले आओ, बिल्कुल भी, ठीक है। तो संगवारी हो, सिर्फ 810 रुपया में मेहा मेला घूम डरे हूँ, दोनों कोई घूम डरे, एकर चीज कुछ कुछ लेवाए हे बे, अउ मोर तो कुछ नहीं लेवाए। तो फिर मैं हा ये चैलेंज जीतथव। तो संगवारी हो, ये वाले चैलेंज ला जीते के सिर्फ ये एक कारण हे बे कि जैसे ही हमन ह, मतलब कि हमन तो ज्योति दीदी के घर गे हन ना, एकदम धूप हे इसी कहिके, फिर वहाँ से हमन ह राजरानी के घर गे हन, तो हमन ला 6 बज गे रिहिस, इसे लागथे मोला 6, 6:30 बज गे रिहिस, एकदम याद नहीं आवत हे। तेकर बाद जैसे रात होइस ना, पूरा दिन ढलिस हे, त अंधेला होइस हे एकदम, तब हमन ह मंदिर जाए बर गे हन ना, तो मंदिर जाए बर गे हन, तो फिर ट्रैफिक वगैरह भी रहिस हे, भले थोड़ा दूर में रहिस हे, लेकिन ट्रैफिक रहिस हे। फिर हमन ह अपन गाड़ी ला रखे हवन पार्किंग में, फिर चलत चलत गे हन, तो फिर मंदिर, तेकर बाद मंदिर में भी अंदर नहीं गेन, काबर कि बहुत ज़्यादा टाइम हो जाथे, तेकर नाम से फिर मैं ह बाहर में ही नारियल ला चढ़ा दिया। ओकर बाद हमन ह गे हवन, तो फिर संगवारी हो का होइस हे, बहुत ज़्यादा भीड़ रहिस, एकदम मतलब धक्का मुक्की वाला टाइप से रहिस, उतना टाइम भीड़ है, जितना टाइम हमन गेन ततना टाइम। तो फिर हमन ह आउट साइड में ना कुछू नहीं लेन, काबर कि मीना बाजार में ले लेबो, हाँ, अच्छा अच्छा मिलही इस टाइप से, काबर कि मीना बाजार में कुछ अच्छा क्वालिटी के मिलथे ना, तेकर नाम से वैसे सोचे हन। उहाँ लेबो अइसे करके तन जल्दी जल्दी गे हन। ओकर बाद आइट साइड में भी कुछ कहीं रहिस ना, कुछ कुछ बने रहिस हे झांकी वाकी टाइप से। अउ बहुत सारा अभी देखथन दूसरा मन के व्लॉग में त दिखथे संगवारी हो कि जैसे छत्तीसगढ़ी वेशभूषा के भी रहिस हे, लगे रहिस हे स्टॉल, जेमा फोटो खिंचवा सकथे जैसे। तो मोला अखरत हेवय नहीं गेन कहिके, अउ पता भी नहीं चलिस हे, मैं अभी देखेंव तो पता चलिस हे। तो खैर कुछु में नहीं गेन, सीधा हमन मंदिर जग ले सीधा, हाँ, ये गंगा आरती साइड गेन, त ओ जगह ना टाइमिंग तो 7 बजे के बताए रहिस हे, लेकिन 7:30 हो गए रहिस, तब भी से आरती चालू नहीं हो रहिस हे, भाषण वाषण देवत रहिस, त अउ ज़्यादा टाइम करे से मतलब नहीं कहिके हमन ह चल दियन मीना बाजार कोती। तो फिर मीना बाजार गे हवन, तो वही टाइम हो गए रहिस हे। अउ मीना बाजार साइड संगवारी इतना भीड़, इतना भीड़, दादरे इतना ज़्यादा भीड़ रहिस हे। तो फिर हमन ह गे हन मीना बाजार में। तो फिर ए ह रहिस हे रास्ता में, आप मन ह बहुत झन मन ह देखे हो। तो फिर ए ह मना करत रहिस हे वापसी में लेबे अइसे कहिके, तब भी मैंने अभी लेहूँ अइसे कहिके ले डरे हूँ, नहीं तो वापसी में भी नहीं ले पाते संगवारी। तेकर नाम से ओला ले हूँ। ओकर बाद अंदर गे हन, तहन अंदर में ना मारपीट चालू हो गे रहा, एक झन के मुड़ फूट गे रहा है। तहन इतना भीड़, इतना भीड़, मतलब कि एकदम ना ऐसे खड़े रहिते ना तो अपने आप धक्का मुक्की में चल देते, ऐसे टाइप से भीड़ रहिस हे। तहन कइसनो करके मैं हा कुछ कुछ खाए हन, मतलब कि वही ला पाव भाजी ल खाए हन, अउ ऐसे झूला उला तो नहीं झूले हन। फिर गे हन वो क्राफ्ट वाला में, आर्ट एंड क्राफ्ट ऐसे कुछ हे का स्टॉल लगे रहिस पूरा लकड़ी वकड़ी के। मैं छोटे से बस क्लिप बना रहे हूँ ओमा लकड़ी वकड़ी कुछ कुछ। अउ वो इतना कचकच ले भीड़ रहिस हे, पैर रखे के जगह नहीं रहिस हे। अउ एला सर जी ला लाग गे गर्मी संगवारी हो, अउ मोटा वाला पहिने रहिस हे। अउ फिर ना, एह मैं नहीं जा सकूँ, तेहा जा अइसे कहिस, तहान मैं ही अकेला कहाँ जातेंव। फिर हमन ह चल दियन वापस घर के तरफ, त हमन ह कुछ भी नहीं ले पाएन, नहीं त मैं पक्का ये चैलेंज ला हारे रहितेंव। कैसे, का मानना है, चैलेंज ला हारतेंव कि जीततेंव? हार जातेंव। है ना? वही कारण रहिस ना, तोला गर्मी लागे तेकर नाम से, अउ बहुत भीड़ भी रहिस ना। सही बात, एकदम ज़्यादा धक्का मुक्की, हमला निकलत निकलत में ही 10 मिनट लाग गिस हो, एकदम धक्का मुक्की रहिस हे। फिर हमन अउ कुछ नहीं लेन संगवारी हो, फिर गन्ना रस पियन वापसी में, अउ वही वापसी में रहिस हे, जेन जगह खाली रहिस, तेन जगह वही, सॉरी, गुल्लक उल्लक मन रहिस ना, तहन ओला ले हन अउ निकले हवन। तो फिर बस अतके ही रहिस संगवारी हो। तो फाइनली मैं चैलेंज ला जीत गेंव। अउ आप मन ला बहुत अच्छा लागिस होही कि मैं हा ओकर बारे में बताहूँ आप मन ला। तो कुछ अलग से कंटेंट भी लागिस होही संगवारी हो। तो अउ अगली बार हमन ह अइसने ही चैलेंज करबो, आप मन ह जरूर से देहू। तो संगवारी हो, मैं हा पतिदेव के साथ करना चाहत हूँ प्रैंक। तो समझ नहीं आवत हे, आप मन ह कमेंट करो कौन से प्रैंक करव। मैं हा दो तीन ठोक सोचे हूँ, लेकिन ना ओमा ना झगड़ा लड़ाई भी हो सकथे, तेकर नाम से नहीं करव। तो आप मन बताओ कइसने प्रैंक करव, तो करबो। तो संगवारी हो, महाशिवरात्रि के पहली दिन झांकी आए रहिस हे, तो शिव पार्वती के झांकी निकले रहिस हे, लेकिन रात हो गे रहिस, तेकर नाम से ओमन ए जगह नहीं दिखिस हे, बस्ती बस्ती में हर जगह दिखिस हे। तो ए जगह हमन पूजा पाठ करत हवन।